ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज रायपुर म राष्ट्रीय पंचायती राज दिवस के मउका म पंचायत पदाधिकारी सम्मेलन ल करिन संबोधित। भारी गर्मी अउ लू के स्थिति ल देखत आंगनबाड़ी केंद्र मन के संचालन समय म बदलाव करे गे हे। अब ले आंगनबाड़ी केंद्र 6 घंटा के बजाय 4 घंटा चलही। अउ जांजगीर चांपा जिला के करही गांव म देर रतिहा तीन झिन अज्ञात बदमाश मन एक घर म घुस के गोली चलाइन। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पंचायत प्रतिनिधि मन ले किहीन हे कि ओमन पंचायत म संचालित जम्मो गतिविधि के नियमित निगरानी सुनिश्चित करंय, ताकि गुणवत्ता अउ समय म जम्मो विकास काम पूरा हो सकय। ओमन बताइन कि जल जीवन मिशन के दूसरइया चरण म हर घर तक साफ पीये के पानी पहुंचाए के लक्ष्य निर्धारित करे गे हे, जेला सफल बनाए बर पंचायत मन ल सक्रिय भूमिका निभाना होही। मुख्यमंत्री ए बात आज राष्ट्रीय पंचायती राज दिवस के मउका म राजधानी रायपुर म राखे गे पंचायत पदाधिकारी सम्मेलन ल संबोधित करत किहीन। भारी गर्मी अउ लू के स्थिति ल देखत आंगनबाड़ी केंद्र मन के संचालन समय म बदलाव कर दे गे हे। अब ले आंगनबाड़ी केंद्र 6 घंटा के बजाय 4 घंटा चलही। महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह ए आशय के निर्देश दिन हे। आंगनबाड़ी म पढ़इया छोटे लइका मन ल लू झन लगय, एला धियान म राखत अवइया 30 दिन तक आंगनबाड़ी केंद्र बिहनिया 7 बजे ले 11 बजे तक संचालित होही, लेकिन विशेष रूप ले 23 अप्रैल ले 30 जून तक लइका मन के उपस्थिति के बेरा केवल बिहनिया 7 बजे ले 9 बजे तक निर्धारित करे गे हे। ए निर्धारित अवधि म लइका मन ल पहिली ले तय समय सारणी के अनुसार आने-आने गतिविधि मन के संग पूर्ण पोषण आहार के नियमित वितरण घलो सुनिश्चित करे जाही। राज्य के कृषि उत्पादन आयुक्त शहला निगार ह किहिन कि फिलहाल प्रदेश म उर्वरक मन के कोनो कमी नइये अउ पाछू बछर के तुलना म ए दारी करीबन 2.5 लाख मीट्रिक टन जादा उर्वरक मौजूद हे। ओमन ए घलो बताइन कि डीएपी के विकल्प के रूप म एनपीके अउ एसएसपी उर्वरक मन के व्यवस्था करे गे हे। एखर संगे संग किसान मन ल हरा खाद, ब्लू ग्रीन एल्गी अउ बायो फर्टिलाइजर के उपयोग बर प्रोत्साहित करे जात हे, जेखर ले खेती के लागत कम होए के संगे संग मिट्टी के गुणवत्ता घलो सुघ्घर होही। नगरीय प्रशासन विभाग ह बारिश के पहिली नगरीय निकाय म नाली मन के सफाई अउ बाढ़ प्रभावित क्षेत्र बर जरूरी व्यवस्था करे के निर्देश दिन हे। ए संबंध म विभाग ह जम्मो निकाय ल परिपत्र जारी कर दे हे। परिपत्र म कहे गे हे कि बरसा ऋतु म पानी निकासी बर नाली मन के समय ले पहिली सफाई नइ होए के सेती बाढ़ के स्थिति बन जाथे। राष्ट्रीय मानवाधिकार आयोग ह सक्ती जिला म स्थित वेदांता पावर प्लांट म बॉयलर ट्यूब विस्फोट के सेती होए श्रमिक मन के मउत अउ घायल मजदूर मन के मामला म मुख्य सचिव अउ पुलिस महानिदेशक ल नोटिस जारी करे हे। मीडिया रिपोर्ट के स्वतः संज्ञान लेवत आयोग ह 2 हफ्ता के अंदर विस्तृत रिपोर्ट मांगे हे। इही बीच, हादसा म घायल होए एक अउ मजदूर के अस्पताल म इलाज के दौरान मौत होगे। अब मृतक मन के संख्या बाढ़ के 25 होगे हे। घटना म घायल 10 मजदूर मन के आने-आने अस्पताल म इलाज चलत हे। राज्यपाल रमेन डेका ह आज लोक भवन म छत्तीसगढ़ के पारंपरिक कोसा साड़ी, शॉल अउ गमछा के अवलोकन करिन अउ राज्य के हाथकरघा उत्पाद ल राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म नवा पहिचान दिलाए बर नवाचार, डिजाइन विकास अउ मूल्य संवर्धन ऊपर विशेष जोर दिन। राज्यपाल ह सुझाव दिन कि छत्तीसगढ़ के प्रसिद्ध कोसा साड़ी अउ शॉल म डॉबी अउ जैकार्ड तकनीक के उपयोग करके आधुनिक डिजाइन विकसित करे जाए। संघरा आने-आने आयु वर्ग के पसंद ल ध्यान म राखत उत्पाद ल आकर्षक अउ किफायती बनाए जाए, जेखर ले एकर मांग बाजार म बढ़ सकय। राज्यपाल ह किहिन कि एखर ले राज्य के बुनकर मन ल नवा पहिचान मिलही अउ ओखर आर्थिक स्थिति मजबूत होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ए बखत पश्चिम एशिया म चलत युद्ध संकट अउ अंतर्राष्ट्रीय अस्थिरता के बीच प्रदेश म पेट्रोलियम पदार्थ के आपूर्ति निर्बाध रूप ले जारी रखे अउ जमाखोरी रोके बर करे जात प्रयास ऊपर केंद्रित रही। एखर अंतर्गत इंडियन ऑयल कॉरपोरेशन लिमिटेड के राज्य स्तरीय समन्वयक नितिन चौहान ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। एखर प्रसारण काली 25 अप्रैल के आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। जांजगीर चांपा जिला के बिर्रा थाना क्षेत्र स्थित गरही गांव म देर रतिहा तीन झिन नकाबपोश अज्ञात बदमाश मन एक घर म घुस के गोली चलाइन। ए घटना म एक मनखे के मौत होगे, जबकि एक झन दूसर मनखे घायल होगे हे। दूनों झिन आपस म भाई बताए जात हे। घटना के बाद पुलिस ह कई जगह म नाकाबंदी करके अज्ञात आरोपी मन के तलाश शुरू कर दे हे। इही बीच, घटना के विरोध म आज जनप्रतिनिधि अउ स्थानीय लोगन मन एम्बुलेंस म रखाए शव के संग विरोध प्रदर्शन करके चक्का जाम शुरू कर दिस। ए विरोध प्रदर्शन म विधायक बालेश्वर साहू अउ व्यास कश्यप के अलावा कांग्रेस जिलाध्यक्ष राजेश अग्रवाल अउ मृतक के परिजन घलो शामिल होइन। पुलिस कोति ले उचित कार्रवाई के आश्वासन के बाद ए प्रदर्शन खत्म करे गिस अउ शव के अंतिम संस्कार कर दे गे हे। गर्मी के छुट्टी के दौरान यात्री मन के सुविधा बर रेलवे ह वलसाड़, खड़गपुर वलसाड़ के बीच एक-एक फेरा बर स्पेशल ट्रेन चलाए के निर्णय ले हे। वलसाड़ खड़गपुर स्पेशल ट्रेन वलसाड़ ले 26 अप्रैल के चलही। उहें, खड़गपुर वलसाड़ स्पेशल ट्रेन खड़गपुर ले 28 अप्रैल के रवाना होही। ए ट्रेन के ठहराव दक्षिण पूर्व मध्य रेलवे के गोंदिया, दुर्ग, रईपुर अउ बिलासपुर स्टेशन म दे गे हे। अइसने, सीएसएमटी खड़गपुर अउ पुणे खड़गपुर के बीच घलो एक फेरा बर समर स्पेशल ट्रेन के परिचालन करे जात हे। दोनों ही ट्रेन आज रवाना होए हे अउ काली दक्षिण पूर्व मध्य रेलवे के ठहराव वाले गोंदिया, दुर्ग, रायपुर अउ बिलासपुर स्टेशन ले होत खड़गपुर जाही। उहें, रायपुर रेल मंडल म भिलाई ले भिलाई नगर रेल लाइन के बीच स्थित खुर्सीपार फाटक मरम्मत काम बर अवइया 2 मई तक बंद रही। अउ पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह मध्य छत्तीसगढ़ के कुछ एक जगह म अवइया 2 दिन म लू चले के चेतावनी दे हे। मौसम विभाग के अनुसार अवइया 3 दिन के दौरान राज्य के अधिकतम तापमान म 2 ले 3 डिग्री सेल्सियस के बढ़ोत्तरी हो सकत हे। उहें, बीजापुर, दक्षिण बस्तर दंतेवाड़ा, नारायणपुर, कोंडागांव अउ उत्तर बस्तर कांकेर जिला म मौसम के मिजाज बदले के संभावना जताए गे हे। इहां गरज चमक के संग बरसा होए, गाज गिरे अउ 30 ले 40 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार ले तेज हवा चले के आसार हे। दुर्ग जिला के नंदिनी थाना क्षेत्र म पुलिस ह अवैध रूप ले संचालित जर्दायुक्त गुटखा बनाए के फैक्ट्री म छापामार कार्रवाई करे हे। इहां ले बड़का मात्रा म गुटखा पैकिंग सामग्री अउ मशीनरी जब्ती करे गे हे। पुलिस के अनुसार, छापामारी के दौरान मौका म 13 मजदूर काम करत मिलिन, जउन मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अउ राजस्थान के रहवासी हें। दुर्ग पुलिस ह खाद्य सुरक्षा विभाग के अधिकारी मन संग संयुक्त कार्रवाई करिस अउ फैक्ट्री ल सील करे के प्रक्रिया शुरू कर दे हे। दुर्ग पुलिस ह स्पष्ट करे हे कि जिला म अवैध गतिविधि के खिलाफ अभियान सरलग जारी रही अउ अइसे मामला ले जुड़े लोगन मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज रईपुर म राष्ट्रीय पंचायती राज दिवस के मउका म पंचायत पदाधिकारी सम्मेलन ल करिन संबोधित। भारी गर्मी अउ लू के स्थिति ल देखत आंगनबाड़ी केंद्र मन के संचालन समय म बदलाव करे गे हे। अब ले आंगनबाड़ी केंद्र 6 घंटा के बजाय 4 घंटा चलही। अउ जांजगीर चांपा जिला के करही गांव म देर रतिहा तीन झिन अज्ञात बदमाश मन एक घर म घुस के गोली चलाइन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।